छ। अन्न, पाणी, कपडा, ये तीन वात छ। ये तीन वात लेन चालो। आजी तीन वात कुणसी छ? नंगारा, अंगारा आणि भंडारा। हवाल हमारो नाईक साहेब को तमेन, जाधव साहेब, लिंबूम कवडी ताकद छ। हम खाली 1 रुपया लिंबू रच, वो लिंबू जर काही दिने नी, तो लोकून बाल बच्चा वेजारोच। वो लिंबूती छे काही घरेर दुख दूर हेजारोच। वो लिंबूती छे काही दारू छूट जारोच, आणि वोच लिंबूती छे काही बिमारी धास जारीच। आवडी ताकद वो लिंबूम छ, आवडी ताकद अंगाराम छ। सेवा भायार धुणी राख छ, 1.25 लाखेर धुणी राख छ। राख जर खादे तो पाक हेजावच। दुसर वात छ नंगारा। नंगारा रे घोरे मा भडक जाय चोर, सतेरो रिय जोर। ओपन कर, ओपन कर। आज समाजेमा सतेर जोर छ। तिसर वात भंडारो छ। ई भंडारो जे छ, ई भंडारो छेचा, ई मर्यामारो सेवा भायारो अमृत प्रसाद छ। आज जर कोई प्रसाद खादे नी, तो 12 महिना तमार माथुई दुखे नी। आवडी ताकद ओ महाप्रसादेम छ। तो आपण सनातन हिंदू धर्मेन छा, आपण भगवान भारत देश साधु संतेरो देश छ। ये देशेमा संतेरे आशीर्वादेती ई देश चालरोच। लार 2024 माई अयोध्या में राम मंदिर स्थापना हुई, तो 15 कोटी बंजारा समाजे माईती आपण सन्मानेती बलाय। राम, राम आणि रामावत येनेर काहीतरी वंशज छ करन पोहरादेवीमा श्री रामनवमीन राम जन्मोत्सव होच। ई रामराव बापूरो पिताजी परशुराम महाराज 17/4/1948 एम स्वर्गवास होयेर बाद जना ई राम स्थापन कीदोच। रामेरो आणि आपणो काहीतरी परंपरा छ करन आज हमार भजनकरी लोक, हमार कविकार लोक रामेर भजन करच, रामेर भजन करच। राम वने माई गोतो, जना कलोळ मजगोतो, भरत जीव दुचु कोतो, पटकन फोड लिदो मातो। रामे सारू दशरथ राजा हनुच मरगोतो, केनी चुकेनी र पापी भिया रे, केनी चुकेनी, केनी चुकेनी र। नळ राजा मवको, असो कनाई कोनी देखो, बना बाटी रो भूको, मारन मोड भुंज नाको, खायर वेळा प हाते माईती भरी चालो भरको, केनी चुकेनी र। ई वात केनी चुकेनी। आज आपण याडी बाप आपणेन जलम दे मेलेच। पण भगवान एक सारी वात लखन छ। तम हनु मत समझो कि भगवान छैचा करन। भगवान तमारे रोमे रोमे मा, तमारे घटे घटे मा वास कररोच। अन आपणो मानव जीवनेरो जंत्री भगवान एक लखन छ। ओर सारू भगवान के मेलो छ, ब्रह्म देवता हुकुम चलायो, छठी मातान कन बलायो, हाते माई लकणी झलायो, संचित क्रिया कर्म लकायो, काई कर्म लको रे भगवान। केरे कर्मेमा काई छ, केरे कर्मेमा काई छ, सेरो जन्म सारखोच छ। आज आपण देखे एक बंजारा समाज आरो रामावत परिवारे माईती, पोलीस डिपार्टमेंटे माईती, डीएसपी साहेबेन, बाद आंध्र प्रदेशरो मुख्यमंत्री, कर्नाटकेरो मुख्यमंत्री, ओरो जर सन्मान करच, तो कवडा गोरमाटीर गर्व छ। काल महाराष्ट्रे माई म एक साधा मनक्या छू, म मर्यामारो सेवा भायारो चाकर छू, रामराव बापूरो सेवक छू, मारो काम छ सेवा करेरो। म काही संत मंत छेचा, मा भगवानेर सेवा करेवाळो छु। पण बाप दादार जर काई पुण्याई विनी, तो बरोबर घडन आवच। तो मार बाप दादार पुण्याईती कालेन महाराष्ट्र सरकार मन राज्यपाले साबूती मार समाजे सारू एक सदस्य पद दिने छ। ऊ पद मारो छेई छ, मार 14 कोटी बंजारा समाजेरो पद छ। तालिया, तालिया, तालिया। जना जना मार समाजे संकट आय, ओ दन मार हाते माई झेंडा दो आणि मार लार तम रो। बळीराम महाराज को हवाल रामराव बापूर सपनो पूरो करेच। रामराव बापू तो भगवान र, बोलता चालता भगवान र, आपण तो संसारिक छा। पण जना जना मातीन रामराव बापूर संबंध रनी, जना मा बापून विचारू की बापू, तू बाल ब्रह्मचारी छी, जगेरो कैवारी छी तू, तार आवडा संत कती छेई छा? जना बापू काई क, अरे बाबू, हनु छेई छा के लागो, मार बापे अतरी भक्ती, मार दादार अतरी भक्ती मार छेई छा, मार बापेनी भक्ती कर, तार लार मा छू। तो मै भी आज 4.5 वर्ष वेगे बापू चलो गोच, जसो जसो बापू केगोच, वसो वसो हम चालरे छा। हमार समाजेर आचो वेरो छ। आका भारत देशे माई 14 ते 15 कोटी समाज छ। ए समाजे प जना जना संकट आय, जना जरूर मा आंग जाताणी मार समाजेन न्याय मळे सारू मा खूब काई से भगवाने कन भक्ती करियु। आयवाळे काळेमा लार 2 वर्षे आंग गोदरी माई कुंभ मेळा होतो, बंजारा समाजेर कुंभ हो। खर्च कोण लगायो? सरकार। नाम केरो वेगो? बंजारारो। देश परदेशेर साधु संत आये। योगी भी आतो, योगी। योगी आये, रामदेव जी आये, बड़े बड़े ऋषि मुनि आये, मुरारी महाराज आये। वसोज कार्यक्रम आयवाळे काळे माई नांदेडेम छ आब। कालेन मीटिंग वेगी छ, 14-15 जुनेन नांदेडेन मीटिंग छ। वो नांदेडेन गुरुद्वार गुरु गोविंद सिंग महाराजेरे मंदिरे पर बंजारा, लबाणा, शीख सकल करी एक ई मेळावा हेळो छ। ई मेळावा समाजेन जागृत करे सारू हेळो छ। असे कुंभ आजी तीन कुंभ हेवाळ छ। एक कुंभ गोदरीम हेगो, अब हेवाळो छ एक नांदेड, एक छ नागपुरेन, एक छ बॉम्बेन, आणि शेवटी छ नाशिकेन। जसो हवाल महाराज को बळीराम महाराज, काशीन मथुरान कुंभ हो। जाहीर कोनी केरो? जाहीर कोनी केरो? जाहीर हो। जाहीर हो कसे सारू? देखे सारू जाहीर हो की जगेम लोक काई कररे छ आणि आपण काई कररे छा। खरो जर देखे, बापूरो बाप परशुराम महाराज पंढरपुरेन गोतो। ओते जे गंगा छ, गंगाम स्नान कररो, साक्षात ओत छे के ओन देव आढळगे, देव केलागो ना, तू कतेर छी बापू केलागो, तो म केला पोरार छु केलागो। आता कशेन आय केलागो, तो गंगाम स्नान करेन आय छु केलागो। अरे गंगा तो पोरामच छ केलागो। गंगा पोरामच छ केलागो। चार धाम समरू, पोरा घर गोरूर काशी छ, पोरा घरेम पंढरी छ। तो जना पंढरपुरे माई बापू परशुराम बापू आंघोळी कीधो, जना ओतेरो बंडा जे छ, एक पान फूल नारळ बापूर हातेम देनाको, गंगाम वेरायन लगाडो, तू घर जाताणी केलागो, सेवा भायार मंदिरे मुन्याक वावडी छ, वो वावडी जाताणी तू आंघोळी कर केलागो, ई फूल नारळ वो गंगाम निकळ छ केलागो। तो बापू ओतेती आयो, वो गंगाम आंघोळी कीधो वावडी पर, तो पाणी धार सुरू वेगी, नु नारळ पान फूल वो वावडीम निकळो छ, ऊच गंगा, ऊच काही बळीराम महाराज हबाल तमने कोनी को काई? चार धाम समरू पंढरी, पोरा घर छ गोरूर काशी। तो काशी छ। असे आचे मार्गेती चालो, सद्धर्मेती चालो, भावभक्तीर कार्येम चालो, बाल बच्चान शाळा शिकाव, व्यसनेती छेटी रो, क्यार घात छ, आपण ये जगेम देखरे छा, आपण अतरा मेहनत कररे, अतरा कष्ट कररे, राबरे, आणि मारवाडी, बामण, कोमट्या, लिंगायत, वो घी खारे छ, आपण सगळे तेलेर भोग लगारे छा। कवडा आपणो मातो फुटरो छ, आपण आपणेनच कोनी कररो। ओर सारू आईवाळेर कार्येम चालो, सेवा भायाकन 3755 गावडी जर विय, तमाकन कमीत कमी पाच पाच गावडी तरी रकाडो, पाच पाच गावडीन रकाडते हेतो, 10-10, 15-15 गोरली रकाडो, छेळी रकाडो। आज एक बकरार किंमत जर देखे तो 7000 रुपया, 8000 रुपया बकरार किंमत छ। हमारो सुनील महाराजेर बकरा वाट देखरो छ। काही काही लोक भी एवढी बकरा लेन हुबे वेरे छ, एवढी बकरा मा ताकद छ। हम तमार से टाइम पास लेल दे, आपसे छ सेवा भायार गोरमाटी, आई वाळे कनेती मांग लीजो बाटी, नंगा रारे घोरे मा रिजो गोरमाटी। अतराज मा तमेन सेन तमाम मार कर्नाटक स्टेटेर गोर भाईन, सेवा भायान, मर्यामान प्रार्थना करू छु की भगवान, हम काळे मातेर मनक्या छा, हम चुकगे तो चुकगे, तम नो चुकणो। आणि तमाम हमार गोर भाईन दाळन बाटी चमचा भरो घी आई वाळो तमेन धापन कराय, असो म याडी चरणी प्रार्थना करतानी म रजा लू छु। जय सेवा मर्यामा, जय रामराव बापू।